ए दादा। एक घांव कर दिस त फिर भी बोलबे। ले ले। तन मनोज। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे हमार लाइव वीडियो मा। तो फिर से मैं एक बार जुड़ गई हूँ लाइव में। नेटवर्क के दिक्कत के वजह से। हाँ, नेटवर्क के दिक्कत होत रहिस हे, ओकर वजह से मैं, हाँ, वीरेंद्र पाल, कहाँ से हो? वीरेंद्र, मैं हा बालोद जिला से, बालोद जिला से हूँ। आप कहाँ से हो वीरेंद्र? वीरेंद्र पाल, लाइव ला लाइक कर लो वीरेंद्र पाल, प्लीज। आप तो नहीं, रुको। हाँ, खराब है। तेरा। लाइक नहीं करो। नहीं दिखे तोला? खैरागढ़। अच्छा, खैरागढ़ से। मैं हा बालोद जिला से। मैं बालोद जिला से हूँ। और खाना पीना हो गया? का सब्जी खाए हो? वीरेंद्र पाल पहचान लिया कथे। पहचान लिया। वही तो नहीं है वो लड़का एक झन। कौन? एल्बम में गाना बना है तिही। कौन? कौन हरो? अच्छा से बता कहीं। अच्छा से बताओ ना, कौन हरो? नहीं, पहली एक बार और जुड़त रहो लाइव में, ऐसे लगथे, लेकिन ख्याल नहीं आत है ठीक से मोला। वीरेंद्र पाल। एक बार और बात हुआ है। हाँ, वही कहात में है, तभे जाने पहचाने असन लगत रहिस मोला। लाइव में कहात गया। लाइव में। हाय। हव गा। स्वागत है, स्वागत है। जितना झन जुड़त हो लाइव में, लाइक करो। अमन साहू, लाइव ला लाइक करो, अमन साहू। वीरेंद्र भैया, आप मन लाइव में जुड़े रहे हो, मोला थोड़ा हे होत रहिसे, मतलब पहली भी आप जुड़े रहे हो ऐसे करके, लेकिन थोड़ा कंफ्यूज हो जात रहे हो मैं, हाँ। डी कुमार, प्लीज लाइव ला लाइक करो। डी कुमारी ना, वैसे तो लिखा है का? डी कुमारी। स्वागत है, स्वागत है आपके। प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला। गॉड ब्लेस you दीदी, गॉड ब्लेस you दीदी, गॉड ब्लेस you दीदी कहाथे। हाँ बहन, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। हमर से जुड़े बर। कतका मूर्ति बनाते हो? बस बना लेथन, ज्यादा नहीं बनान हमन हर। हाँ? मूर्ति नहीं बनान, चांवरा अउ गमला बनाथन। डेविड। यामिनी यादव, यामिनी यादव बहन, प्लीज लाइव ला लाइक करबे। मैं हा बालोद जिला से हूँ, गांव हरदी। गुड आफ्टरनून मेरी प्यारी। हाँ, आप कहाँ से हो दीदी? दी कुमारी। मैं हा बालोद जिला से बहन, बालोद जिला हरदी से। यामिनी बहन, मैं बालोद जिला से हूँ। आप मन कहाँ से हो यामिनी दी कुमारी? आप मन डहन मौसम कैसे हे बताओ तो। हमर डहन पानी गिरत हे, मौसम खराब हे। खैरागढ़ से भैया वीरेंद्र, आप मन डहन कैसे हे, पानी गिरत कि नहीं? रायपुर से दी कुमारी, अच्छा, ठीक ठीक। धन्यवाद वीरेंद्र भैया, बहुत बहुत धन्यवाद। अउ मौसम कैसे हे आप मन डहन? जितेंद्र भैया, प्लीज लाइव ला लाइक करो। जितेंद्र, जितना झन भी जुड़त हो लाइव में, पहले लाइक करो प्लीज। बालोद जिला में। मिलथे, मिलथे ना गा, मिलथे। करमोता भाजी तक मिलथे, खट्टा भाजी, चेज भाजी सब मिलथे। यमुना, मैं रही घर से हूँ। समझ नहीं आत हे आप का बोलत हो यमुना। छत्तीसगढ़ से हो? हाँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ। हेलो भाभी जी, नमस्ते। मोनू, स्वागत है। लाइव ला लाइक करो। जितेंद्र, लाइव ला लाइक करो प्लीज। दो झन बस लाइव लाइक करे हो। बालोद जिला में कांदा भाजी मिलथे कि नहीं? मिलथे ने गा, मिलथे गा। कब साग? काय बोलत हो राजेश देवांगन जी? प्लीज लाइव ला लाइक करो राजेश देवांगन। जितेंद्र भाई, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। का साग? हमर घर दाल चटनी, रायपुर से हूँ। अच्छा यमुना, रायपुर से। सीजी कहाँ से? मैं हाँ बालोद जिला से हूँ। समर भाई, प्लीज लाइव ला लाइक करू। समर भाई, यमुना बहन, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। राजेश देवांगन जी, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। मुन्ना निषाद, हाय, स्वागत है मुन्ना निषाद, लाइव ला लाइक करो मुन्ना। अविनाश, हाय, my dear friend. हल्दी बेलोदी नहीं गा, बालोद जिला हरदी से। करही भदर। करही भदर ए डहान हे, हल्दी बेलोदी डहान। हल्दी बेलोदी डहान नहीं। बालोद के बगल में हे। निपानी चिकोसा भाटागांव नहीं, ए डहान नहीं हे गा। हमर हा दे राजनांदगांव से पास पड़थे। आप कहाँ से हो? मैं बालोद जिला से। शिव कुमार, प्लीज लाइव ला लाइक करो शिव कुमार। हरिचंद, स्वागत है, प्लीज लाइव ला लाइक करो हरिचंद। क्या आपसे सवाल पूछूं? पूछो मुन्ना, पूछो। काय सवाल है, लेकिन बने बने सवाल पूछू ना, ठीक है? कौन से गांव के हरस वो? मैं बालोद जिला हरदी से, वीरेंद्र भाई। झलमला के पास है हमर बालोद जिला। हाँ, बालोद झलमला के पास है, लेकिन जिला बालोद होथे, गांव हा बहुत दूर है, राजनांदगांव के पास में है, राजनांदगांव से 10 किलोमीटर। पूरी रोटी तो सुहारी रोटी कथे गा, सुहारी रोटी। मुन्ना भाई, सुहारी रोटी कथे। कौन से हरदी? टटेंगा हरदी, बालोद जिला। प्रिया, प्रिया स्वागत हे, लाइव ला लाइक कर देबे प्रिया। साहू मन ला जय कर्मा माता, जय राजिम। छत्तीसगढ़ में टमाटर का क्या बोलथे? टमाटर ला एहे बोलथे, पताल बोलथे, अउ का कथे? बंगाला कथे, बंगाला। ओसने कथे का था। बंगाला जी, ए दे भाई हा सीजी बोलिस हे बंगाला जी ऐसे कहिके। प्लीज लाइव ला लाइक करत जाओ। कहाँ हस ओ? मैं हा काम करत हूँ, ते तीन हावे हूँ। रविशंकर, हाय सिस्टर। हाँ भाई, स्वागत है रविशंकर, स्वागत है। वीरेंद्र भाई, कहाँ चले गे? कमेंट नहीं आथे आपके। उर्मिला साहू, जय कर्मा माता, हाय, स्वागत है उर्मिला साहू। लाइव ला लाइक कर देबे उर्मिला साहू। रविशंकर भाई, प्लीज लाइव ला लाइक कर देबे भाई। हमर गांव तो तुहर गांव के पास हे। कौन गांव गा तुहर गांव हा? ईश्वर भैया, ईश्वर लाल साहू, आपके गांव कौन गांव हरे? मोहारा के पास? मोहारा नहीं, रानी तरई के पास। मोहारा के पास नहीं हे गा शिव कुमार, हमर ह रानी तरई कर हे, रानी तरई जेवरतला। जेवरतला आप मन सुने होहू। बंगा, हाय, स्वागत हे अन्नू, स्वागत हे अन्नू। प्लीज लाइव ला लाइक कर देबे बहन अन्नू। हाय, बहुत बहुत स्वागत हे। उर्मिला साहू, आप कहाँ से हो? मैं ह बालोद जिला से उर्मिला साहू। काय बर आहा बाबू? बाबू, का बा हो? पेरा निकालत हस जी पेरा? साइकिल में। वो मैं नहीं लेगों साइकिल वाइकिल में। हाँ, हाँ, पानी गिरत, मैं गाड़ी में बैठ के जाहूँ। लव you support. बांस ला साले कटवाना है, एक ठीक है। बांस मोटा मोटा है साले, छट्टा छट्टा। साले ले काट गिरल, हम बोला देते काट देबो। काय बोलथस वो समझ नहीं आत हे। ईश्वर का कहथे? टटेंगा। कौन? टटेंगा? अच्छा, टटेंगा गा, ईश्वर साहू। हमन तो इही कर के हरन त गा, भरदा अउ हरदी ये दे तुहर गाँव नहाक के आथन। जय जोहार, जय सेवा। शिव कुमार, लाइव ला लाइक करत जाओ। हाँ, का सब्जी बनाए हस? मैं ह बनाहूँ टमाटर चटनी अउ दाल। मैं तोरन कट्टा से हूँ। शिव भाई, तो तोरन कट्टा केदे कर हे जी? नांदगांव कर हे? नांदगांव के आसपास? आई। वीरेंद्र सीजी व्लॉग, वहा दे दू झन वीरेंद्र आगे। राधे राधे जी, राधे राधे। बालोद में कौन सा फार्म? ला डाल, ऑयल ला तहान नी एहे होय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दीदी। युवराज, स्वागत हे युवराज भाई, लाइव ला लाइक कर देबे युवराज। ऑयल ला डालबे त नी चघे जी दियार हव में। रोशनी, आप आमदी होगी रहने वाला, बालोद जिला से। आमदी हरसा के मोती गाँव। मैं आमदी से, आमदी, आमदी ओकर नाना का नाम हे? ओकर नाना का नाम हे? अभी पितर मिलिस का ओला? तो किलेपाल। वहाँ थोड़ा आमदी अलग है, किलेपाल अलग है। चल, छोड़ी चल। चल। सुरेश यादव, प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला। शिव कुमार, सुंदरा मनकी के पास राजनांदगांव से 10 किलोमीटर है दीदी। मनकी, अच्छा, अभी तो मनकी कर एक ठन हादसा होए का भाई, एक झन बहन जो भिलाई के हरे, शायद भिलाई के, पद यात्रा डोंगरगढ़ जात रहिस, तेकर एक्सीडेंट होए बोलत हे मनकी करा। मतलब आपके गांव के आसपास ही होहे ना। जय श्री कृष्णा, राधे राधे, जय छत्तीसगढ़ महतारी। गणेशु निषाद, स्वागत हे गणेशु निषाद, लाइव ला लाइक कर देहू। हाँ, सुबह। शिव कुमार, हाँ, सुबेरे, मतलब आप एहल बोलत हो का, एक्सीडेंट हो हे ओला? शिव कुमार, हाँ, सुबह करके लिखे होते। तरुण पटेल, स्वागत हे। तरुण पटेल, प्लीज लाइव ला लाइक करो। नौ झन लाइक करे हे, तैं हा लाइक कर देबे त 10 झन हो जाही। हेलो, कहाँ से हो? परमेश्वरी, मैं ह बालोद जिला से हूँ। हेलो, स्वागत है, सबके स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक करो एक बार। नमस्ते दीदी, यमुना अय्या, यामिनी यादव, यमुना पढ़त रहेंव, सॉरी बहन, यामिनी यादव, स्वागत हे। नमस्ते बहन। ते तो जन कमेंट करत रहिस का या? कृष्णा गुप्ता, स्वागत हे कृष्णा गुप्ता। हेलो, लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो कृष्णा गुप्ता। आप कैसे हो गोपाल? मैं ठीक हूँ गोपाल कुमार, मैं ठीक हूँ। आप मन बताओ, आप मन कैसे हो? मेरे गांव में भी ऐसे ही भाषा में बात करथे। हेलो, स्वागत हे MR। Live ला लाइक करो। कहाँ से हो भाभी? उमा शंकर, मैं हाँ बालोद जिला से। खाना होगे भाभी? हाव, खाना होगे। OP Yadav, मोर खाना होगे, मैं हा खा हूँ दाल चटनी। तुम्हारी तरफ पानी गिरत हे का? हाव, बहुत गिरत हे। अभी ने एदे एकेच कनिक थिरा हे, तान आज काली रात कुन के गिरत हे, आज दिन भर गिरत हे। एकेच कनिक थिरा हे ना, त गइया मन बर ना पानी, पेरा तीरत हे बाबू हा अउ मोर पति देव हा। तरुण पटेल, आपका शादी हो गया है भाभी? अगर शादी हो गया तब तो भाभी बोलत हस, तहूँ हा कैसे सवाल करथस गा? मिस मिस सृष्टि पटेल, स्वागत हे सृष्टि। लाइव ला लाइक कर देव, कैसे लाइक नहीं करत हो? राम राम भाभी, जय राम भैया। हरी साहू, स्वागत हे, जय राम। प्लीज आप ह लाइव ला लाइक करो ना, प्लीज। विकास वर्मा, कौन गांव का हरस दीदी? मैं बालोद जिला से भैया, बालोद जिला से। प्लीज लाइव ला लाइक करो, 129 लोग जुड़े हो, लाइव ला लाइक करो। मोर तरफ नौ ही लाइक देखलात हे। एकदम बहुत ब्यूटीफुल लगथस। एकदम ब्यूटीफुल लगथस भाभी। हाव गा, वो तो हाबोच में हा। सबे डहार पानी गिरत हे। हाव भाई, ओपी यादव। ये दे, यामिनी बहन, अभी से बाय बहन। आप कौन से गांव से हरो भाभी? मैं बालोद जिला हरदी से। हाय, स्वागत हे प्राची। हाय, स्वागत हे प्राची। लाइव ला लाइक करबे बहन, प्लीज। ते हा कम से कम लाइक कर दे, अतना झन ला बोल रहे हूँ, कोई हा लाइक नहीं करत हे। भाई, लाइक करे बर पैसा थोड़ी कन लागथे गा, मैं पैसा थोड़ी कन ना मांगत हूँ आप मन ला, लाइक भर कर दो कहात हन। विकास वर्मा, भिलाई में अभी बहुत पानी गिरत हे सुबह से। हमर डहन तो एकदम रात कुन के गिरत हे। बाय अमन साहू, अभी आप भी चाहे हो, आप तो अभी बाय बोलत हो। प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो। प्राची, प्राची हाय, प्राची तोला हाय बोलत हे अमन हा, अभी बाय बोलत रहिस या। बड़ चालू टूरा तगहा हे हा अमन हा। मत कबे प्राची ओला हाय बाय। जय माता दी, जय माता दी। ओम करण स्वागत हे, प्लीज लाइव ला लाइक करो। विनोद कुमार, विनोद कुमार प्लीज लाइव ला लाइक करो आप भी। रोशनी अभी से बाय दी। लो ठीक हे, आप मन के काम बुता होही, काम कर लो, बाय। ददा, नरी ह धर लिही। रानी लिखथस कि पानी लिखथस गा? वीरू भाई गेमिंग। का भाई तहूँ हा? पानी गिरत गा, हमर डहन पानी गिरत हे। ओरसा चूल्हा ला ददा, एके जगह बइठे बइठे गोड़ हा पिरा गे दाई। हाँ दे, चलो बाहर में निकलथों। ते कोन गांव रहिथस वो? सॉरी, पानी। हव गा, पानी गिरत हे। मैं समझ गे रहेंव गा भाई वीरू। मैं ह बालोद जिला हरदी से। MR कोन गांव के हरस वो नोनी? मैं ह बालोद जिला से। देव हाय, स्वागत हे देव। लाइव ला लाइक कर देबे देव MR, please आप मन भी लाइव ला लाइक करू। दिलीप निषाद, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। वीरू भाई, प्लीज लाइव ला लाइक कर देबे। रानी पानी सब गिरही तहान। हाय दैया, मोला त अउ भूख लगत जी दादू पापा, मोला अउ भूख लगत हे। ए ददा, मैं नी लेगो सही। आव, मैं भले गाड़ी ल चला के चल दूं, ते लेग जाबे पेरा ला। ओ गिर जथे जी आधा बीच में, गाड़ी में जोर के नी लेगबे पेरा ला, साइकिल में गिर जथे। वॉच टाइम अभी पूरा नी हो हे वीरू भाई, अभी वॉच टाइम पूरा नी हो हे। हमरो कोती पानी गिरथे। राखी साहू स्वागत हे, लाइव ला लाइक कर देबे। साहू मन ला जय कर्म माता, जय छत्तीसगढ़, जय राजिम। देवलाल, कहाँ से हो? मैं बालोद जिला हरदी से। हरी साहू, सिया देवी कितना दूर हे आप मन के गांव से भाभी? दादू पापा, ए डहन सिया देवी केदे कर हे। हल्दी के हरस का? हाव, बालोद जिला हरदी के हरों में हा। राखी साहू। प्रदीप, जोहार बहन, मैं मध्य प्रदेश डिंडोरी जिला से हूँ और तुम कहाँ से हो? मैं बालोद जिला से हूँ भैया, मैं बालोद जिला हरदी से। यूपी से वाला चौबे, प्लीज लाइव ला लाइक करत जाओ। अर्जुन, स्वागत है भाई अर्जुन। हल्दी में भी थी। अच्छा, अभी कहाँ रथो त? हल्दी में बहुत दिन तक रहे हव ते। तंदुला डैम, दादू पापा, अजी, तंदुला डैम केदे कर हे? तंदुला डैम हा, तंदुला, तंदुला, तांदुला केदे कर हे? मैं नी जानों संगवारी हो, बताए मैं ज्यादा घूमो फिरो नहीं तेकर सेती। ए तीन आग बतान नी सुनाए, एक कनिक ऊंचा सुनथो। हल्दी बेलोदी नो हरे गा, हल्दी बेलोदी नो हरे। राखी बहन, हल्दी बेलोदी नो हरे। अभी गुरूर में रहिथो। हेलो, स्वागत हे त्रिवेन। बालोद में। परमेश्वर त काला जानथस वो? मैं कुछु ला नइ जानो गा। हेलो भाभी, मैं हा कुछु नइ जानो। पता है, मैं जे डहन घूमे बर रहूँ ना, तिहाँ गाँव ल भुला जथूँ। अच्छा, अच्छा, हव, बालोद जिला ए, का कथे बहिनी, ये हे या? देवरी, देवरी के आसपास, देवरी, रानी तरई। हल्दी में सुनील सिन्हा को जानते हो? कौन सा हल्दी को? हाँ? कौन से हल्दी, कौन से हरदी? हमर टटेंगा हरदी हरे, बालोद जिला। ते कौन गाँव के हरस? मैं बालोद जिला टटेंगा हरदी से। हेलो भाभी, हेलो भैया, स्वागत है, हाय। ए दई, तोर नाम सही है जी, एकर नाम है, देख तो। दीपेश निषाद के ऊपर। निषाद न हरे का तो निशा हा हरे का, दीपेश निशा हा। कतलाम लिखा। हाँ? कतलाम भी लिखा। हाँ, कतलाम। कौन गांव के? मैं बालोद जिला हरदी से, देवरी बंगला। मुकेश साहू अउ जुड़ गे। मुकेश साहू, स्वागत है भाई। मुकेश भाई, स्वागत है भाई। लाइव ला लाइक कर देबे, ते लाइक नहीं करे हस, तभे 12 के 12 है। मधुबन वाला कहाथे। हाय, स्वागत है। टटेंगा के हरस भाभी? टटेंगा हरदी भैया, हरदी के हरों। टटेंगा के पास हरदी गांव है ना, वहाँ के हरों। आपके नाम हे, तइसने मोर पति के नाम हे। रानी तरई तो धमतरी जिला में आथे ना भाभी? नहीं, ये तीन अउ हे ना, बालोद जिला में रानी तरई। हाँ, ये देवरी हे, लोहारा हे, डोंगरगढ़ हे नहीं। डोंगरगढ़ नहीं आत हस वो MR, मैं हा डोंगरगढ़ नहीं आ पाहूँ गा। लाइक करो संगवारी हो, लाइक कराओ। हाव। नहीं भाई, एती नहीं हे वइसन गांव हा। एती नहीं हे गांव, सुने हो नहीं अभी, काय कथे गा? भरदा कला, भरदा और सिंघोला सुने हो ना, सिंघोला, सिंघोला ओकर आसपास में हे हमर गांव ह। रानी तरई, नाहंदा। हमन तो लाइक करे हन। बड़ स्लो हो जात हों गा मैं हा पढ़े बर। हेलो जी, स्वागत हे। भरदा कला, भरदा कला, हाव मुकेश भाई, भरदा कला। कसही औरी के पास, हाव, कसही औरी, हाव, कसही औरी टटेंगा, फिर भरदा, अउ फिर ओकर बाद हमर गांव। सही पकड़ेस गा, ए गा, कसही औरी की लिखेस ना, तेसने तोर नाम हे ना, ओसने मोर पति देव तघा नाम हे। अउ ईद खड़े हे, ईद दे। भाभी, मैं रायपुर से हूँ, सिंघोला। हाव गा, सिंघोला, रानी तरई मेरा रिलेशन रहता है। अच्छा, कोन रथे त गा? जाबोन बैठे ला एक आध दिन रानी तरई में। देवरी बंगला में भी मेरा रिलेशन रहता है। देवरी बंगला नोहे ना जी? देवरी बंगला हरे। हाँ? काला जानथस, देवरी बंगला हरे। ते तभी बतात हस मोला। देवरी बंगला पुराना नाम हरे। अई, मैं नी जानत रहूँ ना संगवारी हो, मोला अभी ना अभी ना आए शादी होके तेकर सेती। काबर ना, एकर के आसपास के नो हरों ना, मैं हा कोकपुर से आगे छुरिया ल सुने हो नी, छुरिया, चिचोला, छुरिया, अउ हाले कोसा अभी शिव पुराण होइसे, उही डहन के हरों, मतलब बहुत दूर ले आ हों, तेकर सेती ए डहन के एरिया नी जानो मैं हा। साय साय वाला हरो का? हाँ, साय साय। Double engine वाला। जोहार कब? हाय, स्वागत हे, स्वागत हे। अच्छा है। हाँ, जाबो। हाव गा, अच्छा हे। तोर नाम अउ मोर पति देव के नाम ह के। कौन गाँव? तो बने हे अलग अलग। अरे यार, कौन गाँव के जी भौजी? मैं ह बालोद जिला हरदी से। तो सीधा सीधा पेड़। हाँ। चले का नदिया कर? नदिया कर ही गाँव आता है। तो पूछ में भी धीत ले लाल बस। हाँ, लाल बस। पूरा हे बनाबो हे। हाँ। ऐसे झालो। हाँ। बड़े दिन। हाँ। ये साले कमजोर है ना एकदम। कोकपुर। हाँ, कोकपुर से आगे, कोकपुर से आगे छुरिया हे। दम दम ले, दम दम ले बनी। अउ एक नीचा बनाबो। हाँ। मुड़ी छीन के डालो। पूरा घाम भी चिरा दे। ये बता नोनी, तोर बिहाव कब होहे? अभी 2 साल होत हे मोर बिहाव ला। 2 साल नहीं होत हे गा, सही बता दो आप मन ला। मोर बिहाव ला 4 साल होने वाला हे, फरवरी आही ना, तो 4 साल हो जही। MR, आप ला बता देथों कि मोर बिहाव ला 4 साल होइल जात हे, लेकिन मैं हा तिहाँ ले एकर के आसपास के गांव नहीं जानों, तीरे तीर के जानथों, अमरी, टटेंगा, कसही, रानी तरई, नहांदा, अउ ये डहन सिंघोला, महाराजपुर, अउ एती बेलटिकरी, अउ ये डहन भरदा कला, भरदा, चेवरतला, इतना गांव आसपास के जानथों, तहन ज्यादा धुरिया ल नहीं जानों। कम से कम दू चार पाँच झन ला पूछ ले, अगर तेरा ला लो, इतनी अंतर ला लेबो। ये 13 फुट खेती करबो कहाँ से अगले साल? तो बीजा, बीजा ना। लारी के 13 फुट ही। हैं? एक लारी के का अभी तो भट्ठी खुले हे ना भाभी? हाँ, भट्ठी ये डहान ना, निकुम डहान खुले हे। निकुम डहान कौन गाँव हे जी? भट्ठी वाले गाँव ह? मोहंदी पाट। हाँ, मोहंदी पाट। ए डहन मोहंदी पाट, निकुम, आशा भाट, ए सब गाँव ला जानथों। आप मन आए रहे हो निकुम में कि नहीं आए रहे हो शिव पुराण सुने बर? कमेंट करके बताहू। उंचे मैं हा गे रहे हूँ। ऐती पानी अउ चालू होत हे भाभी। मोर गांव छिपली हरे, जिला धमतरी, मगर कोरबा से। इतना कमेंट आज संगवारी हो, मैं बिल्कुल भी पढ़ नहीं सकत हूँ, सॉरी ओकर लिए, काबर के मैं थोड़ा स्लो हूँ ना। यामिनी बहन और जुड़ गे। खाना हो गे नोनी? हाँ बहिनी, हो गे या, खाना पीना हो गे, दाल चटनी खाए हूँ मैं। हाँ, हाय, स्वागत हे प्रकाश देशमुख, स्वागत हे। प्लीज प्रकाश देशमुख, लाइव ला लाइक करू। कोई हर लाइव ला लाइक नहीं करत हो, कमेंट के साथ साथ प्लीज लाइव ला लाइक करो। 12 लाइक हे। आता जी, चलो संगवारी हो, आप मन ला मोर पति देव से मिलात हूँ। हाय, स्वागत हे। नहांदा मेरा दोस्त का ससुराल है। हाव गा, तहन ते हा कबे हरदी हा, का कथे, मोर बहिनी हा गे हे, उंचे कही देबे, है नी? जेन जेन गांव बतात हव, इहाँ इहाँ मोर रिश्तेदार हे कि एकदम। मैं तो राजनांदगांव के हरों वो। अच्छा, राजनांदगांव के हरस? अच्छा, तेकर वजह से कोकपुर ला जान डरिस गा। कोकपुर में भी, हाँ, कोकपुर में भी खुले, हाँ, जाबे ना छुरिया रोड, त मैं छुरिया ला हूँ संगवारी हो, कुमर्रा छुरिया, तो वहाँ भट्ठी खुले हे, जाथों त देखथों। ए डहन ले जाबे त डेरी हाथ पड़थे। हाँ भैया, सही में खुले ओ डहन। बिलासपुर से जय महादेव। त दा बड़ स्लो होगा सही में, हाँ, पढ़े बर। ये बता तोर कतका सब्सक्राइबर हे वो? अभी 10,000, एमे 10,000 होने वाला हे सब्सक्राइबर हा, हो सके तो हो गे भी होही। मतलब मोला बस सब्सक्राइबर के 50 झन के जरूरत रहिस हे और 10,000 हो जतिस, और 10,000 हो गे भी होही कथों भाई, अगर आप मन सपोर्ट करहू, सब्सक्राइब करहू ता। नहीं गा, मोर नाम नहीं हे, मोर पति देव का नाम हे। मैं ह चोरी कोरबा के हूँ। अच्छा, आप कोरबा से हो। माही सिंह, मेहंदी पाट मंडई फेमस, मातर के बाद पहले मंडई। मेहंदी पाट, ए हे आले हरे नी, निकुम रोड आले मेहंदी पाट ना। चलो, मैं भात जुड़ा दे। पहली मंडई, हाँ। ते आबे दे सामान ले। काला? ते आबे का तू? लेग जाना ता। और बाबूजी मैं भात हूँ। तान त एक घाव तोला मिला दे। ले ना, बाद में हूँ मैं। आना ता। ले बुला रहा हूँ। वहाँ दे, वहाँ दे। लाइव को लाइक करो भाई सभी लोग, कमेंट के चक्कर में भूल मत जाओ। हव गा, लाइक तो करो गा, लाइक भी मोर लिए बहुत महत्व चीज है। प्लीज प्लीज लाइक करो। आप मन लाइक ऐसे कमेंट करत जात हो, मैं ह पढ़े नहीं सकत हूँ। तो खाना डब्बा है, मला दे। खेती में आबे नहीं हो? ते गाड़ी में जाबे? अउ पानी गिर जाही ता, पानी गिर जाही ता, आबे मोर लेगे बर। मैं वो कहाँ लेगे बर पानी? काय करत हस वो? मैं हा ए डहन काम करत हे न, मैं बैठ के लाइव आए हाँ। साइकिल नीचे रहन दे ना तू। हैं? साइकिल नीचे रहन दे। साइकिल लगा। मुसगहन, मुसगहन, इही कर आसपास नवागांव, मुसगहन नवागांव, इही कर हे, ज्यादा दूरिया नहीं है। छत्तीसगढ़ के एक मातर, मातर होथे जी उहाँ मुसगहन में। होत होही। लाइक वाइक करत नहीं है। हाँ, लाइक वाइक तो करा गा कोनो हा। त। अउ गाड़ी के पानी में साइकिल भीतर लाइक आज चला चला जाबे। काय करत हो भाभी, कहाँ के? मैं बालोद जिला से हूँ। पानी पीबे? पीबे का गा? रात से फेंकत हो पानी। गरियाबंद में आथे कहाथे। फेंकत पानी लो। फेंक देना, तहार पानी गिरत त कहाँ पानी पियही? गर्मी में पियातिस, घाम करतिस त। मोर तो मुड़ी पिरात हे तो। हाँ, जमरतला हल्दी, जमरतला हल्दी लगे हे भरदा। जमरतला में आथे। गरियाबंद में मैं नहीं पीऊँ। ओला खाहूँ। मुजगहन है। हाँ? मुगझार, मुगझार है, मुगझार। पता नहीं, मैं तो ये सब देवभोग, मैं तो ये सब ल पहली बार सुनत हूँ। देवभोग के दे करे जी? देवभोग। राखी, स्वागत है। हाय, हाय। माही, स्वागत है। पानी तो बढ़त हे, कैसे करूँ मैं ह जाए बर? आ? नीचे छोड़ दो का साइकिल ला? तो ठीक है संगवारी हो, मैं ह जात हूँ घर। तो आप मन ह मया दुलार बनाए रखू। आप मन ला मिलथन बाद में। कैसे? आ? इति आना, नी सुनात हे, बाजत हे ता। पानी ह गिरत हे डहन, एहे मन बाजत हे फटते, एहे मन झिल्ली मन ह। ओडिशा बॉर्डर में है। ए दादा, मम्मी। हाय। रेंगेल नी सकत हो गा, ओ दिन गांव में खेल होइसे महिला मन के, त खेल खेले हो, त हाथ गोड़ सब हाथ धर ले हे, हाथ पिरात हे एकदम। कहाँ से सीजी गेमिंग? मैं बालोद जिला हरदी से। 12 लाइक से 13 लाइक, 13 लाइक से 12 लाइक हो गए। रिया, स्वागत है रिया। ले तो हर तो। छत्तीसगढ़ में है। ये हर तो। त मैं केदे का बैठूं, हटा देस ता। उधर उछल गाड़ी में। एला धर दा था। उही करे लानबे जा। पानी ह बढ़ गे, देख ना। बढ़ गे त गाड़ी में चढ़ के जाबे हो। उही हम रेंगे तब। आपका खाना हो गया? हाँ, हो गे मोर खाना। मैं बालोद जिले से, आपका नाम क्या है? बालोद, बताओ। बालोद जिला में हरदी से। आपका खाना हो गया? हाँ, खाना हो गया। हेलो दीदी। वेदिका, स्वागत है। लाइव ला लाइक कर देवे वेदिका। कहाँ रहिथस बेटी? रमेश, रमेश कुमार, मैं ह बालोद जिला हरदी से गा ददा। आप मुझसे दोस्ती करना चाहोगे? नहीं। हाँ, हो गया खाना, सीजी गेमिंग। हाव, मोर भी होगे, आप मन के होगे? हाय, खाना पीना होगे माही? हाँ माही, खाना पीना होगे मोर। हाँ, छत्तीसगढ़ में आज बहुत ज्यादा बारिश होत हे, हमर तीन भी होत हे बहुत ज्यादा। गरियाबंद से आगे देवभोग। अच्छा, गरियाबंद से आगे देवभोग। हेलो भाभी, हेलो भैया। कैलाश साहू, जय कर्मा माता। खुरसुल खुरसुनी, हाँ, इही तीन हे खुरसुल खुरसुनी, हाँ। केदे कर हे तेला नी जानो गा मुकेश साहू मेहा, लेकिन ना हमर घर गंवई जाथे ना गमला अउ तुलसी चांवरा ल बेचे बर, त इहाँ इहाँ हाबे हो ऐसे करके बोलथे ना, गाँव के नाम ल बताथे, त सुनथो गा, भले गे नहीं हो मेहा, लेकिन केदे डहान हे त वो पता नहीं हे मोला। आसपास के सभी जिले में हो रहा है बारिश। हव। हाँ, रायपुर में भी पानी गिरत कथे, सब डहन पानी गिरत का जी। तो संगवारी हो, मैं जात हूँ घर, रायपुर में ज्यादा बारिश। हाँ, तो मैं निकल गई हूँ बहरी डहन। देखो, इती तुलसी के चांवरा, अउ एती गमला उमला माड़े हे, गमला बनात हूँ। तो आज काम बंद रहिसे, आज दिन भर लाइव आत हूँ, अउ तब मैं ह घर जात हूँ अपन पति देव के साथ। ए दे स्वामी जी, जय जोहार बोल तो जी। जय जोहार, नमस्कार। चल हट। अब मोर साइकिल ला वहाँ कर रख दे संगवारी हो, मोर बर लेडीज साइकिल ला नहीं ले सकत हे, डंडी साइकिल ला लेथे, तेकर सेती हम चलाए हन। ए तीन हमन धरे हन, देखो, पेरा धरे हन बोद में, और ये हमर गाड़ी में ये जो हे, जम्मू में नहीं गिर रहा पानी। हाव गा मुकेश भाई, दया मया ला आप मन ह राखे रहू। ओ पार जाना ते हा, कैसे बैठ गे हूँ उल्टा उल्टा, मैं कहाँ बैठूँ? और नहा के भी हो, एक कन नहीं उतरही, एक कन। अरे तोला ए पार बैठी बीच में कहा? त बीच में चाहूँ वो, जाहूँ जा, मैं ओ पार जात हूँ, चल। मैं नहीं बैठूँ। चलना था। नहीं, मैं वहाँ का पीछू डहन बैठूँ, जात हूँ। ले धर। आहा का बैठ जाथो ना मैं, हाँ। ये दे, ये दे झिल्ली ले रे कनिक तहन बैठत हूँ। ऊपर में झिल्ली हावे हे। ठंडा लग गे। पानी धर दे एक कन। बने अंदर में बैठा छोड़ के बहरी में बैठा था, रोल मारे बर। रोल मार। अहू का? रोल मारहूँ, अतिक तो शरम नहीं लगे। मैं काला रोल मारहूँ, ले बता। क्या बैठना था? शरम तो है नहीं लगे सही। काला रोल मारहूँ बे। पाछू में बैठ के। आगू में बैठे ये मन रोल ला मारथे। चल, चल, जल्दी कर। ले बाबू लुहे तही करा। बने बैठारे हो, बने जगह हम बाबू ला। तो मोला भर रोल मारत हस। चल ले जल्दी चल। कबाड़ी वाला हरे कही चल। कबाड़ी वाला कही, अतिक मारो हा। ते हरस कबाड़ी वाला तेने। ओकर के देख पानी वानी है, जा भींगत भींगत जाबे। नहीं भींगो वो, नहीं भींगो। आप कहाँ से हो? पढ़े हो? मैं हाँ 10वीं तक पढ़े हूँ गा। 10वीं तक पढ़े हूँ, ज़्यादा नहीं पढ़े हूँ। आ इंग्लिश में तो अउ ज़्यादा हे रहे हूँ, ओकर वजह से इंग्लिश नहीं आवे मोला। फुलगी में बैठ गे हूँ। संगवारी हो, कत पानी गिरत हे ये दे।